ناظم دودا پور سمیت مختلف علاقے میں سرکار طرفا واہور نٿين سبب برسات متاثر دکھیان کے منہ دین لگا انہي حوالے سا پیش آهي بشير احمد کٹوہر جي رپورٽ دودا پور سمیت مختلف علائقن جي برسات متاثرن جي بحالي نٿي سگي گھر فصل ۽ چوپايو مال ختم ٿيڻ سبب سخت مشڪلاتن کي منہ ڏينڻ تي مجبور آهن گوٹھ بيلي وانڊ تارو دستي شرمن بروي حمت علي کٽور سمیت ڪيترني گوٹھن جو رونکو ॿीहर बहाल न थी सघियूं तक जे चूंड नुमाइंदनि थोरी इंतिज़ामिया का बि सार न लधी उन मौक़े ते मुतासिरनि आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चवण हो त हिते कोई बि न रस्तो आहे न वग़ैरह कुझु बि कोन्हे को हिते असां मुख़्तियार कार ऐं डी सी साहिब खे गुज़ारिश कयूं था त महिरबानी करे असांजे गोठ जो दौरो करे ऐं एन जी ओस वारनि खे बि गुज़ारिश कयूं था त हिते अची करे दौरो करे असांजो ग़रीब जेके घर आहिनि

आवाम सज जो जो मरे को, को बीमारी को दवा जल भी ताकत ना, है तो दवा करे। मेरे बारी ना गोठ में पढ़ाई पर जलाए, को राशन पानी या सामूर के गरीबन के ना, कुछ भी ना दे साइन अपील वन सी साहब के अर्जा सा न कोई एम पी न कोई एम एन ए न डी सी सब अचन था रोड साफी था गड़ी खेरो तालको गड़ी खेरो गोठाना ना गोठाना ये बोर्ड में लुड़ी वाइन घर किरी पन बार बच्चा बुख न टेंट आ, आ राशन आेर मोहम्मद बिरोही हजार खान बिरो फारुख खान दश्ती एमपी एम एन हल्या था वन हिन टेम ग़रीब आवाम जो कोई बि सुखु सहूलियत न आहे हितां जे इलाइक़े जा रहवासी बीमारनि तोड़े खाद खुराक जी किलत सबब सख़्तु परेशानी में मुबतला आहिनि हितां जे इलाइक़ेवासियुनि तक जे चूंडियल नुमाइंदनि डी सी चकबास ज़िले इंतिज़ामिया खां मुतालबो कंदे चयो जल्द खां जल्द मालिकी करे मदद कई वञे कैमरा टीम सां गॾु बशीर अहमद कटोहर आवाज़ टी न्यूज़ दोधापुर